पावर स्टार पवन सिंह इसी काम के लिए जाने जाते हैं। अब पवन सिंह के पूरा भोजपुरी में डंका तो बजबे करेला भाई। अब बॉलीवुड भी पवन सिंह के लोहा मान गइल बा। हम बता दी भैया कि हाल ही फिलहाल एगो गाना आइला पावर स्टार पवन सिंह के आई नहीं। इतना कमाल के गाना रहा, इतना कमाल के उसमें सारा व्यवस्था रहा, बॉलीवुड गाना रहा भैया। बता दी कि उसमें जौन बा कि राजकुमार राव काम कैले रहा, पावर स्टार पवन सिंह के आवाज रहा, बहुत ही बेहतरीन गाना रहा, बहुत ही सुंदर गाना रहा। अब पवन सिंह के वो गाना के भैया इतना ज्यादा प्यार दुलार मिलल बा, इतना ज्यादा प्यार दुलार मिलल बा कि वो गाना 500 मिलियन हो गई भैया। सबसे पहले एगो बात हमरा ई समझ में नहीं आवत कि पावर स्टार पवन सिंह भोजपुरी के कलाकार, जौना कलाकार के जौना भोजपुरी इंडस्ट्री के लोग इतना हीन नजर से देखेला, वो इंडस्ट्री के एगो कलाकार जाके पूरा बॉलीवुड के सिस्टम हिला देले बा। का भैया ए पर पवन सिंह खातिर कुछ नहीं खे बनत? कमेंट करो, बनत तो कुछ कमेंट करो। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह एगो ऐसा कलाकार बड़े जेकर पूरा वर्ल्ड में गाना बाजेला, चाहे जहां हिंदुस्तान के लोग होके, जहां भोजपुरिया जवान होकर यूपी बिहार के लोग होके, और चाहे अदर देश के भी लोग होके, अदर कंट्री के भी लोग होके, जेकरा वो बात के समझ नहीं के आवत, वो लोग पवन सिंह के गाना सुनेला। रउआ सबके पता हो कि हाल ही फिलहाल एगो कमाल भइल रहा, नेपाल में मैच होत रहा, दूसरा देश से दूसरा देश में नेपाल में मैच होत रहा। ओही जी जौन बा कि जीत के खुशी में पावर स्टार पवन सिंह के गाना बजावल गए रहा, लॉलीपॉप लागेलू। तो भैया जोकरा समाज में ना आवेला उहो नाचेला पावर स्टार पवन सिंह के गाना पर आ झूमेला। आ फिर से पावर स्टार पवन सिंह इतिहास रच दिल बड़े, बॉलीवुड के पूरा सिस्टम के हिला के रख दिल बड़े, पूरा लोग के बोलती मन कर दिले बड़े। 500 मिलियन इतना कम समय में जौन बा कि पूरा भइल बा, एकरा खातिर पावर स्टार पवन सिंह के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई। अब भोजपुरी इंडस्ट्री के शेर हमेशा ऐसे ही लहरते रहे, हम सभी को ऐसे ही प्यार आशीर्वाद देते रहे, ऐसे ही अच्छा अच्छा गाना सुनाते रहे। इसके लिए माता रानी से प्रार्थना रहेगा कि पावर स्टार पवन सिंह को हमेशा सलामत रखें और भोजपुरी का मान सम्मान बढ़ाने के लिए बहुत बहुत धन्यवाद हम सभी के तरफ से। बाकी वीडियो को खूब ज्यादा शेयर कीजिए ताकि हर उस आदमी तक पहुंचे जिसको पावर स्टार पवन सिंह पर नाज है। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए